आप मन ला जैसे कि मैं बता रहे हूँ, 28 तारीख के टीना टप्पर हा निकल जही परभाटा। अउ लकर धकर लग जही संगवारी हो, यादव जी के मधु जी, जे पिक्चर ला मैं हा तो देख डारे हूँ, अउ कोन हा बाँचे हवे? आप मन अउ लइका मन, त सियान मन के साथ आप मन अपन परिवार के साथ नजदीकी सिनेमा घर म लग चुके हावे। का हा यादव जी के माधव जी। थोड़ा से पीछे चलथन संगवारी हो और जानथन कहानी के रहस्य। एक झन डोकरा हावे, भारी खड़ूस हे संगवारी हो, अति खड़ूस, जेला पाथे तेला छेड़त रथे। लेकिन एमा एक ठन जबरदस्त सीख दे हे। का सीख दे हावे कि बड़े बुजुर्ग मन ला कैसे मैनेजमेंट करथे तेला। लेकिन मैं पूरा पिक्चर के कहानी ला बता दूं त फिर हो जाही। अउ कल के वीडियो ला आप मन देखे हो कि नहीं देखे हो संगवारी हो? काकर? पूनम के। त संगवारी हो, ओ पार ले पार मैं तो तड़फड़ आ जात हूँ, कहीं भी पहुँच जात हूँ। जी हाँ, त तड़फड़ मोर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन के स्वागत है। लगा हे प्रभु, हे प्रभु। हाँ, संगवारी हो, देखे आहे का दादा, यादव जी की मधु जी। अच्छा, एती आवा कैमरामैन, थोकन पास में आओ, बस, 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 बस। एक झन नोनी हा गायब हो गए संगवारी हो, तड़फड़, त तीन झन बाचे, कोई मन से पूछ जी। आप मन देखे हो ट्रेलर ला यादव जी की मधु जी? नहीं देखे हो? अच्छा, आप मन ला पिक्चर के बारे में कहाँ पता चलिस हे कि प्रभात टाकीज में यादव जी की मधु जी लगे? मोबाइल से। ठीक है संगवारी हो, अभी तो पिक्चर ला नोनी मन लकर धकर देखे नहीं है, त मैं हा अभी का बताही ओमन ला, ना हो? हाँ, त मैं हा बताहूँ, आप मन के भांचा बताही अउ आप मन के तड़फड़ बताही संगवारी हो। शाम के समय है, मैं हा तो आए रहे हूँ कै बजे? 12 बजे। लकर धकर 12 बजे तो आए रहे हूँ, ओतका बेर भाई भारी चरचरात घाम रहिस हावे, डियर मितान घलोक पहुँच गे रहिस हे। यादव जी की मधु जी हा प्रभात टाकीज म लग चुके हावे 28 तारीख ले। अउ संगवारी हो, नया नया कलाकार हे जे हमर छत्तीसगढ़ ला भाई लगातार आगे बढ़ाए म फुल रिस्पॉन्स और मदद करत हावे। नवा नवा बॉम्बे ले आहे संगवारी हो कलाकार हा दादा रे। ओतका बेर तो थोकन चुक गे संगवारी हो, ओ दिन का थोकन चुक गे, मुलाकात हो गे रहिस हावे हीरो हीरोइन करा। त आज ना प्रीमियर शो यहाँ नहीं रहिस हे प्रभात टाकीज में, कहाँ रहिस हे? मिराज सिनेमा में। तो सब कोई वहीं चल दे हे, लेकिन संगवारी हो, आप मन के तड़फड़ हा इंटरव्यू लिही, हीरो हीरोइन के लिही अउ ताबड़तोड़ लिही। त आप मन ला एतके मैं बता दे रहिथंव, अभी यादव जी की मधु जी लगे हे। संगवारी हो, चैनल में मोरे कस नया हा त चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू।